मिस वर्ल्ड बढ़िया 15 अगस्त के तैयारी में पहली बार ऐसे हवे कि सुपरस्टार और पद्मश्री अनुज शर्मा के साथ में अतका जन के साथ में पहली बार बहुत सारा कलाकार, अमरनाथ पाठक हमार मन मार्गदर्शक हवे अभिषेक मूवीज वर्ल्ड के और अभिषेक मीडिया के, वो गाना लेके आइस हे। कैसे गाना हवे ये? ये बहुत अच्छा गाना बने हे तपेश भाई, इतना अच्छा गाना बने हे कि बड़े बड़े सिंगर मन और बड़े बड़े आर्टिस्ट मन, बड़े बड़े म्यूजिक डायरेक्टर मन, बड़े बड़े कंपोजर मन आके अभिषेक मूवीज में साथ दीन हे, काम करीन हे। हमन रात दिन करके 3 दिन में गाना ला बहुत अच्छा से रूप दे पाए हन। आज जरूर ये रिलीज हो जाही। अभिषेक मूवीज वर्ल्ड आप बिल्कुल सब्सक्राइब करो, आप ला देखे बर मिलही। और ये मा पद्मश्री अनुज शर्मा के अलावा सुनील सोनी, सुपरस्टार हसदेन पकली के अलावा कतेक गाना हो गए। अनुराग शर्मा पिछले बार गाना गाए रहिस हे, अवार्ड मिले रहिस हे ओला, बहुत जबरदस्त। चंपा निषाद, गरिमा दिवाकर, मदन चौहान जी ऐसे गुरु जी हवे कि ओकर राम जी वाला गाना तो जो सुपर डुपर बहुत सुपरहिट। पहली बार एक दिव्यांग हवे मनोहर भाई राठौर, वो भी आत हे। शेख अमीन एक साथ में बहुत बढ़िया जबरदस्त। उसके बाद में सूरज महानंद, राजेश नायक, जो है एकर बाद में हिमांशु नायक है, हिना राउत और पप्पू ठाकुर, अतेक सुग्घर सुग्घर कलाकार मन ला आप एक मंच में देशभक्ति के साथ में आप प्रस्तुत करत हो अभिषेक मूवीज वर्ल्ड। बहुत जबरदस्त, मोला लगथे कि ऐसे कि धमाल हो जाही। धमालेच हे, ये गाना इतना अच्छा लगी आप, मतलब कि देश के ओतप्रोत हे। हमर शहीद वीर नमन, शहीद भाई मन ला ये डेडिकेट करत हवे ला। पूरा शहीद भाई मन ला। और बहुत जोर हे, एमा विवेक टाक के बहुत भूमिका हे, बहुत जोर के लाइन हे। और रात दिन हमन करके 3:30-4 बजे तक हमन ये काम ला करे हन। आज मूर्त रूप दे हन, फाइनल आज रात के अभिषेक मूवीज वर्ल्ड में डल जाही। शायद एमा ये टीवी में भी आप मन ले देखे बर मिलही। देशभक्ति से ओतप्रोत हे। हमर मन के जो टीम हे अभिषेक मूवीज वर्ल्ड के, ओला भी थोड़ा याद कर लेथन। नारायण यादव जी हे संपादन में, हमर पास में बादल हवे, नरेश हे, और कौन कौन हवे? दीप्ति रंजन साहू ऑडियो में मास्टरिंग करथे ऑडियो में, बहुत मास्टर आदमी हमर। और हमर टीम में पूरा नरेश यादव हे, नरेश निषाद हे, ये मन सब बहुत अच्छा काम करत हे। एकर सेती हमन एक काम ला साकार कर पाए हन। ये गाना बहुत ही छत्तीसगढ़ में मोला लगथे कि ये एक इतिहास होही। बिल्कुल एक इतिहास हे। जन ला जोड़ देव हमन कि अनुज शर्मा के गाना सुने हमन, बिल्कुल। अनुराग हो गए, और ओकर बाद सुनील सोनी हो गए, शेख अमीन हो गए, सब ला, आप ला जो है, सब ला जोड़ मिल के, जुड़ मिल के गाना सुपर डुपर बना दे हो आप मन। सब सुपरस्टार मन हे और सब मन बहुत अच्छा से काम करे। मोला ये बात के बहुत गौरव हे कि आज मैं एकर मन के बीच में काम करे हूँ। ये बात के मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ कि ये मन मोर मनोकामना ल पूरा करिन हे। एक देशभक्ति के जज्बा हवे, देशभक्ति के जज्बा के साथ में आप मन अभिषेक मूवीज वर्ल्ड में और अभिषेक मीडिया भी शुरू करिस हे अमरनाथ पाठक जी, ओकर बड़ा योगदान रहिथे कि उदिम ऐसे करथे कि पैसा वैसा अपन जगह में हवे, काम करो देश के लिए, प्रदेश के लिए, हमर समाज के लिए, जनता के लिए और आप मन के कलाकार मन के लिए। कलाकार ला मंच देथे अभिषेक मूवीज वर्ल्ड और अभिषेक मीडिया, ओला नवा नवा कि आप का कला हे और देशभक्ति जैसे जज्बा हवे, ओला सब ला जोड़ मिल के हमन मन सब करथन। बिल्कुल, बिल्कुल। तो बहुत बढ़िया हवे। आज देखो, और एकर अलावा देशभक्ति के आप मन के जो जज्बा हे, ओला अपन दिल में कायम रखो। 15 अगस्त के शुभकामनाएं। आप मन का कहू दर्शक मन से, हमन मन? 15 अगस्त के तो शुभकामनाओं के साथ साथ रक्षाबंधन भी वही दिन हे। तेकर भाई बहिनी मन ला घला रक्षाबंधन के बहुत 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 बधाई और 15 अगस्त के बहुत बहुत बधाई। हमर गाना भी आए रहिस हे मोर भैया। हाँ। बहुत सुपर डुपर चलत बहुत सुपर डुपर चलत हे। अभी एकर बाद में तीजा के भी हमन मन तैयारी करत हन। तीजा के तैयारी करबो, बिल्कुल। गाना भी हमन मन हर पर्व में, हर पर्व में गाना निकलत हे। गाना और कुछ ना कुछ करबो। अभी राखी के निकले बहुत बढ़िया गाना, आप देखो, अभिषेक मूवी ला सब्सक्राइब करो, बहुत बढ़िया गाना निकले, बहुत नया सिंगर गाए। और 15 अगस्त की भी आप देखो, और आप सब ला बहुत बहुत एकर बहुत बधाई, खासकर तपेश भैया ला बहुत बधाई, निशा द्विवेदी, हमार दिनेश भाई ला बहुत बहुत बधाई, जेमन मोर मदद, नेहा साहू ला भी, मतलब बहुत मदद करथे मन, एकर कारण मैं यहाँ काम करे बर संभव हो पाता हूँ। बहुत अच्छा, आप मन ला फिर एक बार जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।